जय जोहार संगवारी हो, मैं संगीता, स्वागत हे आप मन के मोर चैनल मा। उम्मीद करत हव आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो। अउ आज तो मैं बड़ जल्दी नहा डरे हूँ, अभी 8 नहीं बजे, 8 बजने वाला है थोड़ी देर में। खाना वाना नहीं बना रहे हूँ, काबर कि गुड़िया है ना अभी सो हे, अउ जब वो उठ जाथे तब मोला नहाए वहाए बर बहुत टाइम हो जाथे, 11, 11:30 ले ज़्यादा हो जाथे। त मैं सोचा सो हे तब तक नहा लेता हूँ। अब नहा डरे हूँ, अब जातो घर पर खाना वाना बनाहूँ। संगवारी हो, हमर घर अभी नारियल फोड़ई चलत हे। एमन ह फोड़ फोड़ के उरकात हे। ये वाला नारियल ला बांटे नहीं हे। गुड़िया रानी यहाँ दे रेंगत हे ना रे, मड़ियात मड़ियात। ये पकड़िए नारियल के बूच के पास आथे ना। आजा। ये दे अस्सू ह नारियल ला छीलत हे। एमन ना दोनों भाई बहिनी नारियल पानी बर झगड़ा होत रहिसे, अउ जब फोड़ के देखी त नारियल ले पानी नहीं निकलिस, का करो नहीं होइसे। ए छत्तीसगढ़ महतारी आवत हे। चलो देखो, मोर बरिया, ये सब चालू हो गया। इतना बड़ा नहीं खा पाऊंगी मैं। दे, दे ना, दे ना, दे। शाम के समय हो गए हे संगवारी हो, अभी मैं ना छत में लकड़ी सुखाए रहूँ, तेला लाय जावत हवो। तो मैं आ गई हूँ छत में। घर के सामने में पूरा खेत हे। वहाँ दे दिखत हे ना, मैं जूम करके दिखात हूँ। वो पास ही तालाब। लाकड़ी सुखाए रहो, तेला उठाए बर आए हवो, उठा लेत हूँ। अउ ये दे एती जिमी कांदा सूखे हे, अभी जिमी कांदा के सब्जी बनने वाला है। आज नहीं बनही तो कल बनही खट्टा में। संगवारी हो, काली है जेठौनी तिहार। ए दे गोबर लिपई चलत हावे। संगवारी हो, शाम के खाना बन गया हावे, पापा मन ला खाना दे डले हूँ। अब खावन दे तान मैं खाऊँ। आज तो गुड़िया रानी खाए नहीं है, सबसे पहले वही खाए रोज खाना। आज सो गे जल्दी से, शायद ओला सर्दी पकड़े जैसे होत हे, ओकर वजह से अच्छा नहीं लगत होही, तो सो गे हावे। उठ जाही तो खिलाहूँ खाना। ये मौसम है ना बहुत अप डाउन होथे संगवारी हो, एकदम बदल जैसे करत ना, ओकर वजह से ना फिर तबीयत खराब होके स्टार्ट होथे लइका मन के तरफ। फ्रेश रहथे तब ठीक है, वो ठंडक दिन है, ठंड जैसे भी नहीं लगे, पता ही नहीं चले ठंडी के, एकदम बदल जैसे कर दे रहथे। मैं तो जैसे ही जानों कि एकर सर्दी पकड़े के स्टार्ट होथे, तुरंत मैं सिरप ला भी पिला दो और सेकाई भी कर देहूँ अच्छा से। अब बढ़ना मत बढ़े, अच्छा नहीं लगे ना, गुड़िया के तबीयत खराब रहथे, कोई बात होय, अपन बच्चा मन के तबीयत खराब होथे तब अच्छा नहीं लगे ना। अब हमर बड़े मन कितना वो हो जाथे ते बच्चा मन कितना वो करही। संगवारी हो, खाना वाना खा डरेन, बर्तन वर्तन सब धुल गे, अउ गुड़िया भी सो गे। एला आज ना सर्दी पकड़े के स्टार्ट होथे, तो मैं उतना टाइम सिकाई करे हूँ ऐसे शाम को, फिर अभी रात में बहुत खेले रहिस, तो चलो एक दिन मालिश नहीं करत रहूँ, अभी माँ नहीं तब से, तब मालिश करे हूँ, तन एकदम सो गे जल्दी से। एला सोए देखो तन महूँ ल लागत हे नींद। त आज के वीडियो कैसे लागिस हे आप मन ला कमेंट करके बताहू, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ मोर वीडियो लाइक कर दू। अब मिलथन हमन नेक्स्ट व्लॉग में।